कि इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। और गोपीचंद पे ब्याही तै माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। गोपीचंद पे ब्याही तै माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। अरे इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। अरे है उलझन की बात गुरु, इस बारे में क्या कह दूंगा। हो इज्जत का मोल नहीं, मैं किस तरियां माँ कह दूंगा। बोले, मेरा घट जा धर्म ईमान गुरु, जो राह को बेरा कह दूंगा। जिस तै फेरे सात लिए उसे किस तरियां माँ कह दूंगा। और जिसके फेरे सात लिए उसे किस तरियां माँ कह दूंगा। अरे चौदस के चंद्रमा पे गुरु, चौदस के चंद्रमा पे गुरु, ए, कहना मुश्किल हो जागा। गोपीचंद पे ब्याही तै माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। दूसरी कली के द्वारा ये कहने लगे कि गुरुदेव, क्या आपने कभी सुना है कि गंगा पहाड़ पर चढ़ जाए? ये उल्टी गंगा कैसे बहा रहे हैं आप? ये कैसा आदेश है मेरे लिए कि अपनी ब्याही को जाके माँ कह दूं? मेरे बस का नहीं है। और दूसरी बात में न्यू बोले गोपीचंद, मन्नै के बेरा था, मन्नै के बेरा था, मात मेरी मन्नै सब तरियां तै खोवेगी। बेटा बणा फकीर आप खुद सुख निंद्रा में सोएगी। मेरी 12 कन्या सिर फोड़े और 16 राणी रोवेगी। के बेरा था मेरे साथ यो अनहोनी भी होवेगी। अरे के बेरा था मेरे साथ यो अनहोनी भी होवेगी। गंगा जल का उत्तर को गुरु, गंगा जल का उत्तर को गुरु, कहना मुश्किल हो जागा। गोपीचंद पे ब्याही तै माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। यही बात है। दसों इंद्रियों पर अपना नियंत्रण हमेशा करके रखूंगा गुरुदेव। आप जिंदगी में कभी ये नहीं सुनोगे कि मैं भटक गया हूं, लेकिन ये आदेश जो आपने दिया है, कृपया सिर्फ इसे बदल दीजिए, क्योंकि जिस औरत से मेरी शादी हुई है, संतान पैदा की है, मैं किस मुंह से उसे माँ कहूं? इतिहास में पहले कभी ऐसा नहीं हुआ कि किसी पति ने अपनी पत्नी को माँ कहा हो, तो फिर मैं कैसे कह दूं? और तीसरी बात में क्या बोले? ओहो, यही बात है साहब के। 10 इंद्री मन बुद्धि से हो, 10 इंद्री मन बुद्धि से हो, पर हरि का धाम बताया। रोम रोम में रम्या हुया, घट घट में राम बताया। भजन करण का करम गुरु ने आठों याम बताया। पर ब्याही को माँ कहने का कैड़ा काम बताया। पर ब्याही को माँ कहने का कैड़ा काम बताया। दुनिया करे मखौल जगत में, दुनिया करे मखौल जगत में, तेरा रहना मुश्किल हो जागा। गोपीचंद पे ब्याही ते माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। ओ भाई। हाथी। माया का मस्ताना हाथी, कहना मुश्किल हो जागा। गोपीचंद पे ब्याही ने माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। गोपीचंद पे ब्याही ने माँ कहना मुश्किल हो जागा। इतना दर्द गुरु चेले पे सहना मुश्किल हो जागा। जोरदार ताली।